4-5 लाख के संपत्ति जरल बा। सब बिखो भाव केतना रहल हम के देही पर ओतना गरीब आदमी लुकल धइला रहल सब जर गइल बा। दुगो बकरी जर तारी अपना मन शॉट के बहु के हां अपना मने 60 क दे हुए 60 क देवे त मोटरसाइकिल रहुए ओइ में के भी जल चुकल बाटे, गैस सिलेंडर भी जल चुकल बा, गरीब के घर उजड़ गइल बाटे। और यहाँ तक अभी प्रशासन के कोनो था पता नहीं कि मुखिया जी भी अभी पटना बानी, वहाँ के भाई यहाँ के परिजन बता रहा बानी कि वहाँ के नया गाड़ी लगभग बटला रह गए आग तो फाट के क्षेत्र गए, पूरा लोग भागे लगे हुए। अच्छा पगली गाड़ी जन आगे बता कितना देर के बाद पूरा ये जल गया। हेल्प करे के चाहिए। हम आपसे गुजारिश करते नहीं श्री नीतीश कुमार ये मुख्यमंत्री जी से निवेदन बा हमार कि गरीब गुरबा के कुछ मिले के चाहिए, कुछ हेल्प करे के चाहिए। ये हम लोग से क्या कह रहे हैं? बस यही कहना मैं चाहता हूँ कि जो भी इस क्षेत्र का अधिकारी लोग हैं वो लोग संज्ञान में लें और इस गरीब आदमी को जो अपने तरफ से है वो सहायता करें। ये लोग बहुत गरीब परिवार यहाँ लोग पूरा सारा ही देख सकता नहीं कि सब जर उड़ के राख हो गइल बाटे। लगभग 70,000 रुपया का रकम जरल बा। देख सकता नहीं पूरा कोयला बन गइल बाटे और देख सकता नहीं पूरा कोयला हो चुकल बा। लगभग यहाँ लोग बता रहल बानी यही शॉर्ट सर्किट के वजह से भइला के वजह से इनमें आग भयंकर लागल बा, पूरा घर राख हो चुकल बा। 10 बजे के 10:30 बजे के कल के। अच्छा के आग लग गई? लाइन से के घर न रहे कोना से धलिवे 2 जनी रहे लो कोनो सामान नहीं खली के सारी जर गइल बा, पैसा भी जर गइल बा। 30,000 रुपया सम उठल रहनी तनो जर गइल बा। 30,000 रुपया भी जर गइल बा। नमस्कार, हम बानी दिलीप दीवाना, युवा कबीर हुआ देख रहे बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी गोपालगंज जिला के कुचायकोट प्रखंड के सुखदेव पट्टी गांव में। और वो सब बता दी कि कल 10 बजे के ई घटना है, आग लागल बटे। यहाँ के परिजन से तमाम बातचीत करब हम, जिसमें तमाम चीज़ जल गई बा, बकरी भी जलल भी, एगो बाइक भी जलल बा। अब देख सकता नहीं कि हम चाहे कैमरा से जूम करके दिखाई कि बाइक के भी जल चुकल बाटे, गैस सिलेंडर भी जल चुकल बा, गरीब के घर उजड़ गइल बाटे। और यहाँ तक अभी प्रशासन के कोनो था पता नहीं कि मुखिया जी भी अभी पटना बानी, वहाँ के भाई यहाँ के परिजन बता रहा बानी कि वहाँ के नया गाड़ी लगभग 10 बजे के 10:30 बजे के कल के। अच्छा के आग लग गई? लाइन से के घर न रहे कोना से धलिवे 2 जनी रहे लो कोनो सामान नहीं खली के सारी जर गइल बा, पैसा भी जर गइल बा। 30,000 रुपया सम उठल रहनी तनो जर गइल बा। 30,000 रुपया भी जर गइल बाटे। हां 30,000 रुपया पेटा पेटी सब जर गइल बा, आधार कार्ड से लगाई सब पासबुक सब कुछ जर गइल बाटे। प्रशासन लोग आइल लेकिन पुलिस वगैरह केहू ना आइल बा। ओ जैसे तन भेज करवे तन भेज नेता और विधायक केहू नहीं खाई, कुछ क्यों नहीं खाई? देख सकते हैं सब कि कितना ही दुख के घटना बाटे। और यहाँ पर प्रशासन के पहुँचे के चाहिए, कुछ आश्वासन देवे के चाहिए। डीएम साहब एसडीएम साहब के पहुँचे जो भी वीडियो देखा ताटे गोपालगंज जिला के नौल किशोर डीएम साहब से आदेश करे नौल किशोर जी से कि वो आई और घर जे पात्र के यहाँ के बानी लोग यहाँ लोग के आवास मुहैया करवाई। और हम लागत कि लगभग 4-5 लाख के संपत्ति जरल बा। सब बिखो भाव केतना रहल हम के देही पर ओतना गरीब आदमी लुकल धइला रहल सब जर गइल बा। दुगो बकरी जर तारी अपना मन शॉट के बहु के हां अपना मने 60 क दे हुए 60 क देवे त मोटरसाइकिल रहुए ओइ में आग धले हुए। मोटरसाइकिल में लगाई रहू ओकरा बाद से बढ़िया आपके गैस बटला रह गए आग तो फाट के क्षेत्र गए, पूरा लोग भागे लगे हुए। अच्छा पगली गाड़ी जन आगे बता कितना देर के बाद पूरा ये जल गया था तब आया था। पूरा जल गया तब फोन हो कब बजे जैसे आग मैंने आग लग गया था उसके बाद फोन हो गया था। देख सकता नहीं कि पूरा हम कैमरामैन टाइम के सब जूम करके दिखाई पूरा आसियाना लगभग यहाँ लोग बता रहा बन कि लगभग 4-5 लाख के ई आग लागल बाटे। अथी वायर के आपस में टकराव के भइला के वजह से तुरंत मोटरसाइकिल लग गए। और वो सब देख सकता नहीं कि कितना सारा आसियाना उजड़ चुकल बाटे। कुछ भी यहाँ लोग के लगभग बताओ कि बाइक जल बाटे। हम चाहे कि कैमरा से जूम करके पूरा बर्तन हड़िया बर्तन जितना बचल बा सब जुगल बा। एको गरीब के धान गेहूँ जितना सब गुजर गल बा। हम डीजे के डीएम गोपालगंज के डीएम नौ किशोर कुमार से चाहब कि आई और घटना स्थल पर दिखाई कि कितना सारा राख बन चुकल बा संपत्ति। यहाँ लोग बता रहा बानी कि जौन समूह के पैसा रहा समूह के पैसा भी जर चुकल पूरा राख में तब्दील हो चुकल बाटे। और यहाँ लोग के तिरपाल मिलल बाटे। तिरपाल के दियल सब बिहारी मुखिया प्रधान जी के भाई दिला बड़ा। प्रधान जी के जगह मुखिया बाटे? सब बिहारी पांडे। श्याम बिहारी पांडे वहाँ के अभी फिलहाल में गाँव में नहीं खी? गाँव में नहीं खी, कहाँ बने? पटना बने।
विधायक उधायक के वही लो ना ना ये जगह विधायक के हो पप्पू पांडे। पप्पू पांडे। तो हम चाहें पप्पू पांडे जी से कि रउआ आई घटना स्थल पर और एक मामला के संज्ञान में ली और कब बजे की बात है लगभग 10:30 10:30 बजे के दिन में की बात है दिन के। और वो लोग कहाँ रहो लोग हम जी घर ना रहे सन। घर ना रहो कहाँ खाली औरत काम पार्टी रही जा दुए आदमी रही जा घर में दोनों दे आदमी रही जा और घर पर केहू ना रहे और क्यों ना रहुए केहू ना रहे तो ये वायर मतलब कहाँ से खिंचाई रहलो लगभग पुल तक से पोल पर के भी रहलो कैसे रहलो केबल रहल केबल रहलो नंगा हो रहलो वायर की केबल से घिचाइल रहल आ माने हई ई थी तारवा धौरावल रहल घरवा में। अच्छा तो माने फूस के घर रहलो हाँ। मड़ी रहलो हाँ मरई रहल तो कहीं वायर कटर रहलो का हाँ पहले वो माने टेप उप मराइल रहल ह त हमरा बुझा त वजह से साट क दे उहे 60 एगो जरगल बिया दूगो मुर्गा मुर्गी रहल सन उ जरगल बिया लइका के गोड़ जरगल बा बच्चा के हो जाबा बकरी जगल बिया हाँ बकरी जरगल बिया गाय रही सा तो कनी के आवास के मुहैया करावल जाओ लगभग यहाँ लोग के 3-4 लाख के संपत्ति की घटना भइल बा। अच्छा रघु अधिकारी लोग से का कहे अधिकारी लोग से हम यह कहे लोग को मदद मिले जहाँ तक हेल्प मिले चाहिए उतना तक हेल्प करे लोग कितना के लगभग संपत्ति जरल बाटे लगभग 5-6 लाख से ऊपर जरल भाई 5-6 लाख से एगो सुई लेके निकलो पूरा जर गया हो जाता तार यहाँ लोग रहल बे पूरा सारा ई देख सकता नहीं कि सब जर उड़ के राख हो गइल बाटे लगभग 70,000 रुपया का रकम जरल बा देख सकता नहीं पूरा कोयला बन गइल बाटे और वायर नाइट नहीं देख सकता नहीं पूरा कोयला हो चुकल बा लगभग यहाँ लोग के बता रहल बानी यही शॉर्ट सर्किट के वजह से भइला के वजह से इनमें आग भयंकर लागल बा पूरा घर राख हो चुका लोग से का कह रहे बस यही कहना मैं चाहता हूँ कि जो भी इस क्षेत्र का अधिकारी लोग हैं वो लोग संज्ञान में लें और इस गरीब आदमी को जो अपने तरफ से है वो सहायता करें। ये लोग बहुत गरीब परिवार में हैं। रउआ का निवेदन करें सरकार से हम तो यही कह रहे हैं कि इन लोग को आवास जो है ये मिलना चाहिए और मान लीजिए जो है ये जितना हेल्प हो उतना करना चाहिए जितना हेल्प हो उतना देकर ये गरीब को जो है कि उठाने का काम करें। हम विधायक जी से गुजारिश करते नहीं कि जितना ओके रुआ मदद करिए गरीब आदमी के गरीब परिवार के रहे के छत पर सर पर छत नहीं क्या आप देख सकते नहीं कैमरा तनी घुमाई भैया आप देख सकते नहीं खेत में घर बनौले बानी जा विधायक जी से हमारा ये अनुरोध बा विधायक जी से ये अनुरोध बा कि हमने के ये गरीब के तो हेल्प करी और क्षेत्र हर रौरा तनी हेल्प करी अगर हमारा आवाज़ अगर आपके पास जात होके तो रौरा मदद करे के कोशिश करी हम रौरा से यह प्रार्थना करते कि यहाँ लोग के जौन माल जाल बा एगो बकरी भी जल बिया दूगो मुर्गा तिरपाल तान के यहाँ लोग के रहता नहीं लो अधिकारी लोग से जी का मांग करब सरकार से हम सरकार से यह मांगता है जो हमारा मदद करी मदद यहाँ लोग के जौन आग लागल बा यहाँ लोग के घर पूरा उजड़ चुकल बाटे और यही घर में यहाँ लोग के निवास करतनी कितना दुखद घटना बाटे लइका फैका सब के गार्जियन सब में एमे जे भी अगर इच्छुक बाटे मदद करे खातिर वो अपना स्तर से मदद कर सकेला और यहाँ लोग के लाभ दिलवा सकेला। सरकार से गुजारिश करे माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी से और जगह विधायक पप्पू पांडे से निवेदन करें हम कि गरीब के उचित व्यवस्था और मदद मिल सके आवास के मुहैया कराल जा हम सबसे निहोरा करब का काम चाहिए रहुआ अधिकारी लोग से का कहता नहीं सर धन जर गए कोनो ना भई प्रशासन वगैरह कुछ नहीं रहलो ना तो का काम सरकार से का नीतीश कुमार जी से का कहें पप्पू पांडे जी से का कहें मुखिया जी से का कहें रहुआ कहीं जाओ कहियन कहल जाए जो सब मदद करी जा गरीब आदमी के बच्चा है सब वो लखन बिनु घर दुआर के झोपड़ी है प्लास्टिक मिलल बा वही में बाड़े सो